बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर 36 के। रतनपुर मार्ग म वनाच्छादित पहाड़ी के ऊपर विराजित अति प्राचीन लखनी देवी के मंदिर प्रसिद्ध हे। वास्तव म ए लखनी देवी शब्द ह लक्ष्मी शब्द के अपभ्रंश आय, जेला साधारण बोलचाल के भाषा म लखनी देवी कहे जाथे। ये लक्ष्मी देवी के मंदिर ह अद्वितीय हे, जेन ह लाखों भक्त मन के आस्था के प्रमुख केंद्र बने हुए हे अउ अपन अनेक गूढ़ रहस्य ला समेटे हुए हे। लक्ष्मी देवी के मंदिर म दिवाली के दिन विशेष पूजा अनुष्ठान के आयोजन करे जाथे। ये शुभ अवसर म पूरा मंदिर परिक्षेत्र ला बड़ा ही आकर्षक ढंग ले सजाए जाथे। देवारी के दिन इहां कोनो भी प्रकार के सिद्धि या साधना करे ले या फिर दृढ़ विश्वास के संग पूजा अर्चना अउ दर्शन करे मात्र ले ही जीवन म अनुकूलता अउ संपन्नता आथे अउ संपूर्ण मनोकामना ह स्वस्फूर्त ही पूर्ण हो जाथे। छत्तीसगढ़ म एक ठन महालक्ष्मी देवी के मंदिर हे, जो छत्तीसगढ़ म अकेला मंदिर हे। रतनपुर म एकवीरा पहाड़ के ऊपर स्थित महालक्ष्मी, जेकर छत्तीसगढ़ी भाषा म लखनी कहे जाथे। लखनी के अपभ्रंश हे महालक्ष्मी। तो ये लक्ष्मी जो है, पुष्पक विमान के आकृति में मंदिर हर हे, अउ वही आकृति म अंदर म अष्टदल कमल के आसन बने हे, और ओकरे ऊपर अष्टलक्ष्मी जो है माता विराजमान हे। और विशेष करके कार्तिक शुक्ल पक्ष के त्रयोदशी, चतुर्दशी और अमावस्या, जेला दीपावली कहिथन, ओ दिन माता जी के विशेष पूजन, अर्चन, हवन, श्री सूक्त, कनक धारा, महालक्ष्मी स्तोत्र, ये सब से पाठ होथे। और महालक्ष्मी के स्वरूप म नीचे भंडारा भी के आयोजन करथन, जेमा महालक्ष्मी के स्वरूप मान के नौ कन्या के भोजन भी कराथन। और दूर दूर से महालक्ष्मी के दर्शन करे बर दर्शनार्थी मन आथे और अपन अपन मनोकामना का पूर्ण करथे।